अब तो मत जाय देस। जास्त पडदे कर मत जाओ। वायर जसे वसो येतो। आई, थोडा माऊली, माऊली, थोडा बॅक घ्या। अरे लहान, जत्रा धारली आणि जत्रा धारली। नाही, व्यवस्थित सर। व्यवस्थित आहे, तुमचा चेहरा येतो बरोबर। दखा ना, हा, मुंडी दखाडीस। घ्या, घ्या, चालू झालं। 1 मिनिट होता। मागे घेतले की ते पडदा आणि साईडची जागा दिसते। हा, आता दिसतंय। घ्या, सुरू करा। ये देखी, बोलेन तो खूप काही बोलले छ महाराज लोक। मन काही बोलेन रखाडे कोनी छ। कारण की घणे बारका बारका वय माई संसार छोडून चलणारे छ। ई बापू सात पिढी देखली रो। और दादा, हा, हा। नाही ना। बस ओर हात्या जादा कम मत करे, मन हवा लाव लागे छे, आंग सर्दी येरी छे। हा, डिगरा। जे वाजे ते वाजे, न वाजे ते न वाजे, तू डिगरा। खेळ खंडोबा करना किस्मत। तो ये देखी, मन तो काही भजन गीत आहे ना, ये मार गुरुवर माणिक मोहन राठोड, सेती मोठो भाई छे मारो। ओती नानके ही वसंत भाई विनायक मोहन राठोड, म सेती नानके रमेश मोहन राठोड। मार वडीलेन तम ओळखते जाणो, कदाचित आम्ही लोक फटकाळो मोहन डोकरा के ठाणे। मुठे जिथे ती भजन कंपल्सरी रेतो तो। तो ये राळे माई कन्नडेला जाणो, आंग बीडेला, नगरेला, बाताई ख्याती येती डोकरा। वो अंबा सर्विस येतो। 7 वाजेस सर्विस करे बाद भी मैं अब तमने सर्विस देन आव जाऊँ। म्हणजे जर भरोसा आहे रोड हाते, राते 11-12 वाजे लगे महाराज लोक हाते, तमार हाते। तो मार वडील के लागो, म जायेर बाद मार लकडी बुड पड जाय। तो हाई वठाय कोण, पण म एक झिलकरी के ठाणे मन देवगामे डॉक्टर एकनाथ राठोड, वो मन ये लाईनेम लाय, संजू, राजू करन डुंगरी कसनेरे, वो तीन मन झिलकरी करन मिळा। तर बादेम हम झिल लेतू लेतू मधी भजन पाठ कर लिदो। बादेम मार भेनेन सोबत लेलो। तर हम दो तीन चार पाची रेतो। पण लॉकडाऊन लागो। लॉकडाऊन माई औरंगाबाद ज्यादा लोक रे पण आधो औरंगाबाद होतो धासगो। आणि वो सेवेन मन छोड देन धासगे। मार मोठो भाई के लागो रे, चाल कला, ये आषाढी एकादशी होती। चाल कला, आपण घर जावा कला। मानन तो देख, हा। हम नंगारा लांबलो, मार घरचे मन जुने भजन ले, करे मोठो नंगारा लांबलो। हाव नंगारा हम भजन लेन लागे। बादेम 4500 मार जा, हाव नंगारा लिया तांबेरो। बादेम माऊली आया तो ई 2500 लिया। पण मग मारा पेरो नंगारा पुढी पडदाव करन मग म सोबत लेली। समज काय मग मार दिलेलो देवा करता। जुनो नंगारा छ। तो घरे घरे मारे की मार सगे काका थोडा सा। मार तो घराची नानक्या छे ने, अब उतराचे तो ये हमारे नाही। तो वो थोडा ईच जवाहरलाल सिंग राठोड, ये अकराचे पुत्र भेने, ये आतो भेने समावलेले हम फक्त। गोपीचंद श्यामा चव्हाण। आणि वो छे हमार गाडी भी खरोखर धके ने, पण वो फक्त हमने मुंडो लगाया पुरती उतराचे एक हमार समधी भी तो एक छोडून दोन छोरी जमले। हमार तीन भाई रोज एक छोरी होती तो कोई वर घर दे नहीं, आणि एकलो चाहिए नहीं, एक छोरी थी तो कोई वर घर दे नहीं। जेती तो हमार बोकांडी बेटो झालो, क्या म्हणते? तो हाय घरे घरे मार ई मोटो पूत छोरा छे, ऊ मोटो पूत, ऊ काका छोरा छे। म्हणजे पूरे घरे घरे मत काम। हमने बाहर लेन जाय जरूरत छे। तमने वाटतो बाई माटी बडबडच करो छे। सद्गुरुनाथ महाराज की। ईश्वर शिव भगवान। बोलो रे हंस साधु संतान की। गुरुवर माणिक महाराज की। स्वर्गवासी बापू की। आपणी सेवालाल महाराज सेवा दूसरो देव छे। कारण आपण वरे नामेती सुरुवात करा। ए हो, ए हो। कारण की थोडा फास्ट हो जाओ। कारण की इथे लागे तर साधू संत केन छ, कुणसी कार्य करे छ, तो वोना आघाडी ये गणेती सुरुवात करणू लागे छ। कारण आपण गण घाले तो ठीक छ, गण कॅन्सल। आणि आपणे बापूर नामे मन जायचं। जो आवाज पकडले, पकडा, पकडा बापू। हो की नाही? यार, कोई कोण पकडावा? ये बापूर नामे। मारे बापूरे नामेती हम आये घणमेती गुण गायन। गुण गायन ये स्वर्गवासी बापूरो आशीर्वाद ले सर्व आपणा ना आता आहे था। ओरे गुण गावाळे का, करन का। मारे बापूरे नामेती हम हा, ये लक्ष्मण चव्हाण मिरजगाव तांडा, ये भाऊ समिती भजनी मंडळीने 31 रुपया आणि संदीप हरिभक्त पारायण संदीप मंजीराम चव्हाण, ये महाराज सामती, महाराज काम शेवटी धन्यवाद। तमने वाटो ना आहे ना, हिस्सो देन जाणो तुम। तो ये महाराज सुद्धा धन्यवाद, धन्यवाद। एक बार गाठ भेटी ये मिली तो हमार अंग ओळख छ, पण आबू ओळख रो कोणीच माती, जरा बाजू बाजू रे रो तो मग बाजू फेकले जाऊ तो। तो ये महाराज सामती 31 रुपया, मूलचंद नेना राठोड, ये भाऊ सामती सुद्धा 31 रुपया आणि शशिकांत पमा राठोड, येनु सामती सुद्धा 31 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वो आवाज मारायला लागला आज व्यापार जास्त। नाही, येती थोडा दूर येती हानू पकडून लागत आहे, वजाळो याचं कनेक्ट होतं। स्टँड सांभाळ भाऊ, भाऊ स्टँड सांभाळ। आज आपण बापूर नामेती आम्ही ताकद सांगितलं। मारे बापूरे नामेती आम्ही। December, December मी शेवटरो महिना रच, 12वा महिना छ। एकच एक छ, करताने ये शोकाकुळ परिवारे माई आपण सुद्धा ये दुःखेन सामील वेगे आणि वोनु दुःख काटेन आवदे यातेला। कारण की बारकी सुई गमा जावछ, तो मनक्या बार बार धेन फरन वोती जाग देखछ, आणि यातच कतरी गमा मेलो छ मार करताने। तो आपणे माहिती तो आवडी भली मूर्ती चलेगी छ, आवडी भजन आणली हा आपण। ये बापूरे नामेती हम। ये खरोखर वो बापू माई ये दोई जणार ये जीव येतो हा। वो पिसा दिने सोबत भी करो जो तम दिवे जन तमार भी नाम लियू, असो काई छे का? पण ये पोती, पोते आणि पोती बोली पिसा आहे ते। प्रकाश मदन राठोड 21 रुपया आणि प्रियंका प्रकाश राठोड, ये दोई जणा सामुती, ये स्वर्गवासी बापूर पोती, पोतो आणि पोती बोडी येनूर सामुती 21 21 रुपया बहुमान आहे। तर धन्यवाद, धन्यवाद। इथे नाव हातात पकड, मध्ये पकडून जाता मध्ये पकड मारा। ये बापूरे नामेती हम। कारण के लागे बेटी रोवछ, ढावलेम तळमळ करी छ, मनेम बापू चलेगो हमारो स्वर्गेन, आता कत देखेन मळावो छ। कारण कछ लोके आहे आंगण दरबारे बापू। बापू, फुलेन समाव। कारण की आपला मोकळो माती र, कारण कथा लोक आहे। बापू बापू जर करते रे नी, तो आपण वेळ जनत देत। जाय कारण की फक्त 15 मिनिट मार रेगे छ। कारण कचा, हाय मायाजाळे माई गुता मेले तर आज बापू चलेगो स्वर्गेन। कारण कचा, मत गुता रे नाही ओ मायाजाळी। जन हमार महाराज के लागो, संजू महाराज, की गुरु चावछ, गुरु चावछ, गुरु चावछ, वो परती मन जनच वात ध्यानेम आवगी ती। पण महाराज उठणार, हेट मार सामने खोदत कोनी तो, दबाय तो उठे कोपरान झाले होतो, वात मत मन ते दू। कारण की हाय गुरु हाय शब्द परती तो मन एक वात मार ध्यानेम आई ती तो को कुछ। एक दादी जको चलेगी ना। हा, दादी कन काय हिजा पर चले गए ऊस तोडीन, आणि पोतो जको दादी कन मेल देन चले गए। अब वो कामेन जायेर बादे माई पोतो दादी कन रा, अब मास्तर जको लगो ना घणो कसरत शिका दिनो। सारी मूळ अक्षर शिका दिनो, 12 खडी शिका दिनो, 12 खडी वो चालू की कका किकी कुकु केकई कोको खमखा। कका किकी कुकु केकई कोको खमखा। हाय शिका दिनो, पच चालू एक गगा गिगीर कार्यक्रम। ग गा गी गी। आणि ग गा गी गी चार अक्षर शिका दिनो आणि गु गु म्हणजे पहिला उकार, दुसरा उकार। हाय अक्षर शिका के शाळार घंटी वाजगी। वो काढेनी जन मास्तर दी चार फटका मार दिनो ऊपर। हा, गुरु मार दिनो वर कान सळी पर। मग कुण छोरा घर लागलो। आणि दादीन के लागे, दादीन आज तरी जाळच कोनी कलावा। कहा कोनी जाळा? मास्तर भलती मारच कलाव ना। शिकावच, शिकावच, मारच भलती। कहा मारच? कलागो तू फक्त मत देखू जो मास्तर। काय तू या दादी कलागो पर? मास्तर जको मन गु काढून लगारो कलाव। शब्द शब्द फरक देखो। मास्तर काय कलागो मन गु काढून लगारो। अबू तो ग गा गी गी गु गु। अबू गु काढून लगारो, येन काय डोकरीन वाटो, गु काढून लगारो, वो कोई हांग दिने हनो। कोई हांग दिने हनो जो पण गु काढून लगारो। दादी धासक्याई पडती लकडी लेन धाय, मुंगरी लेन। कुणसो मास्तर छ कला? ऊ केतना हो बाजू की, बाजूची आंगळी को दादी no work class teacher. का रे मास्तर भाऊ, तुला माझाच पोता दिसला का म्हणे गु काढायला? तुला एवढं गु काढायचं, तुझी बायको आहे नाही इथं, तुझे पोरं आणि तुझी खानदान आहे. माझ्या पोत्याला गु काढायला लावतो मी. मास्तर एक मुठी घालली ग. आणि वठान थाळे दादीवर हात पकडून लेगो ना, खळा पर अक्षर होता. वन काय एक अक्षर भेसी सिंगे पर नाही काय रे वळे वळे. वन काय सगळं यात काय शकत नाही. पण वो समजे समजे नाही, वात वेगळी वेगळी होत. कारण की गुरु गुरु के लावा ने, पण असे गुरु बी हिजा पर गुरु मिळ जावत. मोठ गाडी लावेलो छु, कमीत कमी म्हणजे आता पिसा तो मोठ जाणार. पकड. ही मार कोण तेल काढे का? गाडी, गाडी मार कोण है? संजय ताना राठोड, एनो सामुती 51 रुपया. सुनीता संजय राठोड, एनो सामुती सुद्धा 51 रुपया. जात देऊन भरण सपण एक एक 51 51 केलो. कारण ये दोन जणा सामुती एकूण खरे बापू. वो पर नाको घालले रे तीना गाडी पेलो नाम लेन दो जण के धाणे दुसरी वेळा एक काढा. तमार साडू छु संजय तानू राठोड. हा, संजय तानू राठोड, ये हमार साडू. तमार साडू छु. अच्छा. कतेती छ भ्या? जय सेवालाल। मळतो जो, झळतो जो, आणि थोडसे थोडसे ओळखतो बी जो। हा, ये मार साळू आणि मार साळी सामुती सुद्धा। दोन्ही खरोखर भजन बोलरो देखत आहे। मार साळी सामू नाचन नाही, आता भजन गीत लेन खाय। 51 रुपया बहुमान आहे, तर धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ अनुसयाबाई भारत राठोड 21 रुपया आणि किसन रामा चव्हाण, ये हमार भेने सामुती सुद्धा किसन रामा चव्हाण 21 रुपया जात वाला। हा, अरे तो हमार सामू रे भाई, मार भेने बराबर कितना पड़ नहीं। भेने सामुती 21 रुपया कटाळा। म पण चुको भ्या। मत गुजारे नहीं। या तो पब्लिक माई भाई भाई थोडा आछो देखाव छ मन। कारण की कती कती जाओ भाई भाई कोर्ट कचेरी कररे छ, दुसरो तो बाजू रे छ, फक्त लगा देन बाजू उभं जाव छ। तर वो पर एक साधु संत एक कडवा म लेनो चालू छू। प्रेम चाव छ रे, जिव्हाळा चाव छ, भाई। मार साळी बेन 50 रुपया दिने द्या। मार साळी सारू एक मिनिट, आप थोडा थोडा वेळ तो चला आपण, कारण की 10 मिनिट मार करा। बेसाव, एकलू पारत बेसाव, रिसान बेसाव। जना वो बाई बापड़ी साणी सुणी वरला गीत वठाव। सड़क सड़क रावो बेरी उजो की नयो मा, सड़क सड़क रावो बेरी उजो की नयो मा। आजकाल तो वेगळीच गीते छ। अब आंग कोण लेतो, मार जाय, ठीक है, आता चाल दिनो, खरं का छ? आज आपण ये बापूर नामेती जमाय मेले छा, एक शेवटी एक भजन लाछा सेवालाल महाराजेरो, आणि आपणे कार्यक्रमेन आपण विराम देरा। सेवा जेतालाल बोल मनेवा, सेवा। हूँ, पण लारे महाराज घणे छ। आज बापू दावा वेगो, म्हणजे बापू स्वर्गेर वाट पकड लिदो छ। कारण कच, ठालू ठालू कर घर, कोनी केवा। मन गवळण काढो तो पण मार गवळण सापडरी कोनी, तो काई काई वाटे तो हमारे वर पर ये जाव। एक नवीन गवळण छ, आपण नवस लखमेले का महाराज गेलेलो होतो मला। बद्दल आलेलो जे काढू। स्टॉप कर, स्टॉप कर।